भिक्षा के फेकलकै? कथी? एगे तोरा कहै छौ कुछो, तू करै छी कुछो होइते या? हमे की जानै छियौ? भिक्षा के फेकलकै? हमे नहीं जानै छियौ के। तू कतऽ रही? तोहर पुतोह है बछौ। के? तोहर पुतोह। दुल्हीन। कह रही हमर पुतोह इल्टर करने छै। फिल्टर पास वाली। ए दुल्हीन चाहे। ए हे। हाँ माँ जी यो। एने आवा। हाँ माँ जी। ए हे। जोगी बेचारा एक भोर से हमरा द्वार पर बैस के आ साँझ पड़े ले चल देलकै। ओकरा जब भिक्षा दिया लगले क्या फेंक देलहो? माँ जी। हाँ। और के जोगी नहीं छियै माँ जी। तब के छियै हे? अहाँ के बेटा हमर स्वामी। हे रे। हे रे, एकर माथा खराब भए गेलै रे। की भेलो गे? की कहै छै रे? की कहलको? हे रे। हाँ। एकर माथा गड़बड़ा गेलै। डॉक्टर लग भेज दे। अरे की कहै छै माँ जी अहाँ के बेटा छी? तोरा तखनिये कहलियो जे एकरा फेराडोल राखल छै, 100 के बेर सैन के खिला दही त खिलेली ए हे दुली, ओइ मुंह में लाजो रहै छै। कोकिया के आब रे जनमाल बेटा यही आजुयान चिन्हन भेल यही। और के आजु भेला पपी हे पूरना नगर में। ए एगे हे चुप चुप। एगे लाज ना होइ छौ, गांव के लोग सुनतो त की कहतै गे? जे बड़की माय के पुतोह जोगी के कह रे हमर घर वाला छियै, कोई सुनबो कर नहीं रे। अरे एहो सुनबो कर हो तोरा के नहीं सुनलहो। एगे एहन बात नहीं बोल, बुझली? आज तक कोई हमरा उल्हन उपराग नहीं देलकै ये, बुझली? तू किया एहन बात बोले छी गे? आगे ए जोगी जी तू बैठो बेटा, तोरा फेर भिक्षा देबा हम। हेने सुनो ने बेटा, तुरंत तोरा भिक्षा दै छै बाबू, ता तू बैठो आराम कर बेटा। ताम हम आराम करो जोगी जी, फरफरी लागल छै की? माँ जी यो। की माँ जी कहै छी गे? गे माँ जी। ए रुक गे, डेरा से झाड़ू ले ले आता, एकरा ये भूत लागल छै झाँटि दै छियै। अरे हां ई की कहै छै रे? की पागल भए गेलै रे। अब तोरा दिस घुरल चल तू ही देखबी। एगे तोरा भूत आर लागल हो, देखबी एखन तू झाड़ू से झाँटि देबो तोरा। माँ जी एक बेर कहबै हजार बेर कहबै हमर स्वामी यहाँ के बेटा छियै माँ जी। एगे हमरा खून गरम भेल जाइ छौ, बुझली ने? न तऽ तू चुप भए जो। हमरा ई गप कहै छी तऽ लहर ओतऽ से फेकै लागै छौ। एगे लाजो नाही लागै छौ धोतिया, आज वही के दिनमा के तो है नहीं लागै छौ गे पोपी के पूरना नागार। गे चल एने एने चल चल धोछी एने चल। ए हो ई कुलछनी जाय दिन से हमरा घर एले बाबू। हां बेटा हमरा घर में हरहरी खटखटी लागि गेलै, बने लागि गेलै। आइ 12 बरस बीत गेलै बेटा। हां बेटा हमर बंद केंदली चलि गेलै अही धोछी के कारण। बुझलहो आय हे जोगी के देखलकै कहै छै माँ जी ये अहाँ के बेटा छी हे गे ए मुँह में तोरा लाज ना होइ छौ आगे एकरा 12 बरस बेटा आंचल तर में झाँपि के राखलियै। हां आइ तक होई की बोले छै की कहै छै एगे भूल जो नहीं तो जखन हम जाबे तो फिर एहन बात नहीं बोली है। माँ जी के नागरी के लोगन धोचिया हंस दूसी के आगे आगे बोल आगे फिर बोल भी बोलबा कर भी फिर एहन बात बोल भी आगे लाज ना जगह आगे मार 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 आगे मार ना के तो लाज ना जगह मार ना आगे आगे तोरा लाज आब ना होइ छौ आगे आगे ए रे देखिए कर खेला रे ओरे पढ़िया हम मिलबैत रहै छी ना और मार और मार मजा लागै छौ आगे उठ जो डेरा जो उठ के उठ ना त अखन एगे मर झटिया देबो हम एगे मर जेतो त केस अथी की कहै छै क्रिया करे अरे पड़तो एहन त मर जा से नहीं छै एगे बड़की माय हां वाला नहीं मारे छै छोटकी के दही मारे ले सिखा दे छौ एगे कोने गेलै एने एने आने गे एकरा हाथ त पूरा एतय एतय आने गे एगे अली गे बच्चा बैले एगे बड़की माय दही ने ओकरा हाथ का सिखा देतौ अरे चल दे एकरा हाथ पूरा एकर मन के ठंडा कर ना झाड़ू सगी ए दही ने के है के दही ने के ए बुढ़िया बड़ थेथर छै आप सिखा दे छौ अब माइको दे दे माइक एगे एकरा हाथ पूरा एगे ए उठ ले ए जोगी हे हो ए जोगी बाबू या भिक्षा न हेता बेटा उठ के चल जा दोसर दुआर पर बेटा हमरा घर में अपने खटखटी लग गेले बाबू। अरे सासु माँ ए ए रे अरे अब नहीं रहबा ए बगे फरा वाले तोहर महा गोरखपुरा जइबै है सासु माँ आइए सासू माँ अब नहीं रहा ए तोरे घर में ए जोगी जा न हो रहबे करबा हे सासू माँ ए ए हो ए हो जोगियो गत मारू जोका करे छै की कही कहै छै तोरा तखने से हमरा दुआर से चलि जा एगे तऽ हेना हेना की करे छह ठीके तऽ जाओ यहाँ भागल एने सुन ने हां तू देखै छह हमरा घर में का अथी का केना भेलै यार आ तू जाय नै छह एते से चल जबाओ। आइए आप है करण बाबू सिसुआ निवासी। करण बाबू सिसुआ निवासी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 रुपए से नवाजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समझ परिवार की। ए दुली जोगी बैरागी के संग की करे जब हो बेटी, चलो डेरा चलो। आप माँ जी 15 तोड़िए दिलिए ए हे तो हम ओकरा साथ जाइए करब। नहीं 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 जाहो, एने सुनो ने, ए एकरा भगा, हे एकरा भगा। ए जोगी जी तू जा ने बेटा। हे के यो हमारा देतै दुलारिया, एक मुट्ठी भोजन मांगे देतै, के यो देतै गे लोटा भरी के चल देतै गे दुलरी। हेलो ए बजा छो चल जल्दी जबाओ। चल निकला। तो ही मट्टी खराब कर देला हमरा पुतोह के। हम ही खराब कर देलियो। तू कुछो जानै छ लागै छै। दुनू सोस पुतोह में लड़ाई कर ले छिया। आइए भागल ये ए बाबूजी आइए भागल ये भागल ए गे देखै छी। आइए आप है कैली कुमारी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 रुपए से नवाजे हैं। जय हो काली बाबू की जय हो, उनकी माता पिता की जय हो। ये मौका हो ये घर में ये विद्या के देवी सरस्वती माँ। ये घर के अपार हो। ये जे देते ए बगे ए बगे। ए, अपना बुढ़ी पुतोह के नहीं समझाबै छियै। एगे तोर पुतो जोगी बन गेलो गा। की भेलै रे? जोगी बन गेलो। आबू बजेते तू गाब। हे रे ई जोगी उ जोगिनिया। ए अलग रह, हमरा देह जगह नहीं है। एके छुबेबी के भाग न गे गंगा स्नान जाय पड़तो। ए तोरा कहै छौ हमरा देह जगह नहीं है। ए ए छुबेबी ठीक है? ए कहै छौ नहीं सुनै छी। ए ए छुबेबी के ए के बला तोरा लाज और नहीं होइ छौ, ए तो बला कहै छौ छुबे ए छुबे आ गेलै बुढ़िया। ए गाब तोरा गंगा स्नान जाय पड़तो। हे रे देखी न कर धच्चर केहन लागै छै। तोरा से बढ़िया लागै छै। अच्छा माँ जी पहिलुकवा से नीक लागै छियै। आह बाप रे तोरा शरम देखना कोई नहीं छै। सबसे बढ़िया। माँ जी अब हम गाबै ओकरा अहाँ के पछा से गाबै पर। ए हे कहै छै चुप भए जा बुझलो ने, नहीं तऽ हमरा तरवा में गुदगुदी लागै छौ। माँ जी भारी लागै छै। भारी लागै छै तऽ पूछऽ के ओकरा। ओने के फेंक द हे भौजी ओने के फेंक द। हे रे माँ जी ओकर भौजी छियै। एका बार की बात पूछी ने कही कला तू ही हमरा घर के नाश कर लिए बुझली ने। हमें के लिए तोरे नाश कैल छियो। हमरा जे दिन बोलबे जेबी त हम नहीं एबो तोरा कना। माँ जी हे की आप देखियो अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी। हे हे कोनो चिन्ह तू जानै छौ हमरा बेटा के कथी के चिन्ह रहे तू देखलहो ये? माँ जी हे जोगी एते आब। ओकरा पूछियो मामा भाग में लहसुन यो कि नहीं यो। ए जोगी जी एने सुन न बेटा। एक बात पूछै छियै बाबू, अगर हेता तो तू सच बता दिहो, नहीं हेता बेटा तो कोई बात नहीं। कौन बात है? हे हो हमरो ये बेटा का जोगिया लहसुन के दागा हो रहा है। जोगी जी हो लहसुन के ई सब बात की करबे? हे ने सुनो जोगी जी, तोरा लहसुन के दागो और छो बेटा कथो। अगर लहसुन के दाग हेता बेटा तो तू हमर बेटा छो, कारण हमरा बेटा के बामा भाग में लहसुन के दाग रहे बेटा। सौस पुतो मिल के हैं तो हमरा जाल में फंसबै चाहे छी बेटा। ए भरी सभा में हम तोहर वस्त्र उतार के नहीं देखे सकै छी बाबू। हमें तोहर बेटा आर नहीं छियो, हमें जोगी महात्मा छिए। पुतो के कही देते हमर वस्त्र आरू हमें जेबै। आ बुझ गेलियो ए भिक्षा दुल्ही ए कहै छै हमरा लहसुन के दाग नहीं है माँ जी। ए गे बड़की माय। हाँ कोनो कटल आर के दाग हेतै, लहसुन के दाग नहीं छै। कटि फटि गेलै उ दाग थोड़ो लहसुन के भेलै। गे ए नैया तू देखी त एकरा कतो दागो और छै। निहार के देखी। ए गे आँख छौ न बढ़िया? नहीं छौ गे। आँय? तोरा हाथे की छियौ? त ई केना के देखलकै? आहे ननकी के देखलकै ओते बढ़िया से त कहाँ कहै छै माँ जी। हाँ उ अभी बच्चा छै, यहाँ बुढ़ा गेलियै। हाँ अहाँ के नैन कमजोर भए गेलियै। ई बात त तू ठीके कहै छौ, हमरा त मुँहो नहि सुझै छै। मुँह नहि लखाइयो कर। एहो जोगी जी नहि छौ बेटा लहसुन के दाग? ए गे नहीं छै, कहलको त नहीं सुनली। माँ जी एगो बात करबा। की? एना आबू। ए तोरा बात में हम नहीं पड़बो। नहीं माँ तू की कहै छौ? हम नहीं करबो तोरा बात। अब रीटा सुनियो। माँ जी। हाँ अहाँ बेटा के परिचय लेबै। की परिचय लेबै? एगो बात करबा। कौन बात? कहियो ओकरे से जे बात राखे। तू की काम हो जे तू एहि गाम से चलि जाहे तो हम चलि जेबै। माँ जी अहाँ 2 मिनट के समय देबै। ए भाग। ए रे हाँ? एक बेर तक और सब चीज छीन लेलकै। हाँ आब कहै छै ये माँ जी 2 मिनट के टाइम दियौ, अबरी तऽ ई मधेपुरा पार भए जेतौ। ए हे हमरा पीठ पर कोई नहीं छै कि के तोरा खोजै ले जेतौ? कतऽ जेबहक से? कतौ नहि जेबै माँ जी। हाँ अहाँ जाइयो ने। ठीके छै, तू कर, हम डेढ़िया पर से देखै छियै। एगे आ ए एकरा देखैत रहियै जे कतऽ जाइ छौ। किया नहीं त उड़ि जेतौ। अहे स्वामी जी अहे कथिला ठकैला पापी कयल हो आयई बेकलियै स्वामी जी। आये स्वामी जी कतही लैला ठकैला होइला अइबे कैला हे स्वामी जी। आइए स्वामी जी आहे एक बेर ठकला गौना करल हो अक्षर के चलियो स्वामी जी। आये स्वामी जी की भेलै गे? ई माल ट्रेन बन गेलो। की भेलै? गड़सरी लागि गेलो। हाय रे बाप, ई की भए गेलै गे? हे गे के छै दुल्ही नहि छियै गे? हे हे दुल्ही छौ। ई बैठे वाला ट्रेन छियै। एक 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 बैठ के देखाबी ने घुसो के देखा। हे हे रे हाँ? ई रे ई रे आ जना कत छौ हमे कत जेबै कतन जेबी एने सुनै ने ए गामे घुमा दियो ननकी के कोटा भेजबै कोटा एक अकेले नहीं भेजी बेदरा जे तोह चढ़ ने जो नहीं रे बाबू हेलो हेलो हमे नहीं चढ़ब ना ना हे ननकिया के कहीं निकले एक चढ़ के देखी त एगे ननकी देख त चढ़ के की छियै कथी छियौ गे आय गे महेर आब रे ए उ घरा करी छियै का ए एने सुन ए रे एगो काम करिया की ए बीचे दे के ननकी के भेजे छै कहीं छूट जाए हे गे एक बेर घुसा के कहीं देखेला जो तो के ननकी ए हे एगे हेगे चेत के जइहे गे एगे हे हे एगे ननकियो के मार भी गे अला हो जोगी बाबा आगे हाय रे बाप एगे एने आ चोटो लागलो आगे नहीं लागलो हे बे हे बे हे बफेर गे एगे हाँ एकरा खींच पहले ए हमरा सकना है तो हे गे वना नहीं छूटतई और ये आप हैं व्यास कुमार स्थानीय मधेपुरा के वासी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में शानदार 21 रुपए से नवाजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति का पार हो। ए रे हाँ आप की करिए रे की कर भी कोठी पर फेरा दम जे तोह खा ले मर जो एना भए जेता। ए रे कोनो जुक्ति बता। एगे हाँ हम जुक्ति जानै छियै। कथी के? तू कहै की? हाँ ए ए पहले एकरा खींच के देख। हमहूँ जानै छियै हे गे। हाँ पहले तू कहै की? एने सुन ए हो एगे हे घिस त रुक एत ला एत ला एत ला ने गे बढ़िया से खींच। एने सुन दोनों दोनों में पुत मिल के खींच त को खींचा ने जेबे करते। हम तोरा खींचबो तू ओकरा खींचबी के हमरा खींचबी? एने सुन एकरा खींचिए हमरा नहीं खींची है। एगे बड़की माय हाँ जखनी हमें कबो रेडी तैयार तखनी खींचिए। ठीके छै। हाँ आगू में तू रह पीछा में ओकरा रही छोटकी के। एगे एगे ने हाँ पकड़ पकड़ बढ़िया से। एगे मैं कर ए रे हमरा से की खींचता? तो खा खा के मोटा के जितने खींचता। ए चल खींच गे। हाँ खींच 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 के खींच। एगे हे ए छोड़ी हे गई एगे ई छोड़ी बड़ा बदमाश बट तू खींचबी एकरा की हमरा? अच्छा है अपने खींच तो जो है जो अच्छा खींचे एकरा खींचबी की? हाँ खींच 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 खींच। एगे अरे ना है तो ई ना चाहे वाला ये हमरा संग बुढ़ारी में ई दशा नहीं करा। एकरे से पूछी छोटकी से की कहे। एगे की करबै? एकरा कही की? हाँ ए पुतो की कहबै? कही हे पुतो तू जे जे कहबो वे करबो। छोड़ देता है। एगे एगे हाँ वो नाम नहीं छोड़तो। तब हमें जे जे कहबो से कहबी तबे हेतौ। तू की की कहबे? जे जे हमें कहबे से कह दही छूट जेतो। ए रे जल्दी से ना कही तो छोड़ा दही। हाँ कही कही नहीं कही ना। हाय रे बा की कहबै रे? कहल जे कहलियो जे जे कहबै से से कहिया त कही ना। कही ने। कही हे पुतो, हे पुतो, हे हमर कन्या। की कहबी? हे हमर कन्या। हे तोहर छो पुतो कहै छै कन्या। ए रे पुतो के कन्या नै कहै छै। त कही हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे सुगा। हे सुगा। हे तोता। हे रे फकरा छियै रे। अच्छा कहै छौ हे तोता। कही हे मैना। हे मैना। अच्छा है के बड़की मां बढ़िया से कही हे कन्या। हे कन्या। तोय। हे हे तोय। हे रे। नहीं बोलो हमें कहै छियै तोय कहै छी चोय। कही ना बढ़िया से रे। कही हे कन्या। हे कन्या। तोय। की कहली? हे हे कन्या तोय। कहलो ना अबरी भेलो ने। हां जा तू जा जा कहबो। तू जा जा कहबो। हम सह सह करबै। हम सह सह करबै। देखी छुटल। हे रे तू ओझा छी। हम ओझा नै छियै, हम डाइन छियै। एहने सुन ले अब तो छूट न गेल जोगी जी। हां अब तू चल जा बेटा। ए हो जाल बीस जई हान जोगी जी। हमरो हो तू नरिया सबाबुआ। जई हो जोगिया हो तो सारो हो तू दुआर। जाई हमें जई हान जोगी हो हमरो हो तू बरस हो जाई हम। यब जाही यब जाई हो जोगी हमारो दुआर हो जी। यब भागी हम भागिया हो जोगी जी हमारो दुआर होया। हाँ माँ जी अब और रह गेलो कुछो बाकी। हेलो।